जोधा बाई, जिन्हें मरियम अल-ज़मानी के नाम से भी जाना जाता है, मुग़ल बादशाह अकबर की अहलिया थीं और शहंशाह जहांगीर की वालिदा थीं। इनकी ज़िंदगी एक दिलचस्प कहानी है जो मुग़लिया सल्तनत की तारीख़ में एक अहम मोड़ रखती है। 1. जोधा बाई की ज़िंदगी और शादी। जोधा बाई राजपूत राजा भारमल की बेटी थीं। उनकी शादी 1562 हमज़ा में मुग़ल शहंशाह अकबर के साथ हुई। इस शादी का मकसद हिंदू और मुस्लिम सल्तनतों के दरमियान इत्तेहाद और भाईचारा कायम करना था। अकबर ने जोधा बाई को मरियम अल-ज़मानी का लक़ब दिया, जिसका मतलब ज़माने की मरियम है, और इन्हें एक ख़ास मकाम अता किया। जोधा बाई की अकबर से शादी। जोधा बाई, जिन्हें बाद में मरियम अल-ज़मानी कहा गया, की शादी मुग़ल शहंशाह अकबर के साथ एक तारीख़ी और अहम वाक़या था। जोधा बाई राजपूत राजा भारमल की बेटी थीं, जो आमिर अबजयपुर के हुक्मरान थे। उनकी शादी 1562 हमज़ा में अकबर के साथ हुई। 1. सियासी इत्तेहाद का मकसद। अकबर की जोधा बाई से शादी का मकसद सिर्फ ज़ाती नहीं था, बल्कि इसमें सियासी मकासद भी शामिल थे। अकबर चाहते थे कि राजपूतों के साथ ताल्लुकात को मजबूत किया जाए और मुग़लिया सल्तनत में हिंदू और मुसलमान सल्तनतों के दरमियान इत्तेहाद कायम हो। इस शादी ने राजपूतों को मुग़लों के करीब किया और एक मजबूत सियासी इत्तेहाद की बुनियाद रखी। इस तरह अकबर की हिकमत अमली ने राजपूत हुक्मरानों को अपने साथ मिला लिया। जोधा बाई को मरियम अल-ज़मानी का लक़ब। अकबर ने जोधा बाई को मरियम अल-ज़मानी का लक़ब दिया, जिसका मतलब है ज़माने की मरियम। इन्हें शाही दरबार में इज़्ज़त और ख़ास मकाम दिया गया। अकबर और जोधा बाई की इस शादी ने न सिर्फ दोनों ख़ानदानों को बल्कि हिंदू और मुसलमान कम्युनिटीज़ को भी करीब किया। 4. अकबर और जोधा बाई का रिश्ता। अकबर और जोधा बाई के दरमियान मोहब्बत और एहतिराम का रिश्ता था। जोधा बाई ने अकबर के बेटे सलीम जहांगीर को जन्म दिया, जो बाद में मुग़लिया सल्तनत के शहंशाह बने। उनकी ये शादी मुग़लिया तारीख़ का एक यादगार वाक़या बन गई और आज तक हिंदू मुस्लिम हम आहंगी की एक अजीम मिसाल समझी जाती है। 5. तारीख़ी अहमियत। जोधा बाई और अकबर की शादी एक ऐसे वक्त में हुई जब मजहबी और सकाफ़ती फ़िरक़ों को दूर करने की ज़रूरत थी। इस शादी ने मुस्तक़बिल के हुक्मरानों के लिए राह हमवार की और मुग़ल दरबार में हिंदू राजपूतों की शमूलियत का आगाज़ किया। आज भी उनकी शादी को तारीख़ में हिंदू मुस्लिम इत्तेहाद और सकाफ़ती हम आहंगी की अलामत के तौर पर देखा जाता है। ये शादी अकबर के दौर की रवादारी और वसी अल-नज़री की अक्कास थी और आज तक तारीख़ में हिंदू मुस्लिम ताल्लुकात को मजबूत करने की मिसाल समझी जाती है। जोधा बाई की अकबर के दरबार में हैसियत। जोधा बाई, जो अकबर से शादी के बाद मरियम अल-ज़मानी के नाम से मशहूर हुईं, मुग़लिया दरबार में एक मुनफरिद और बावक़ार हैसियत रखती थीं। उनकी मौजूदगी न सिर्फ अकबर के दरबार में हिंदू मुस्लिम इत्तेहाद का अमली नमूना थी, बल्कि इन्होंने मुग़लिया ख़ानदान के अंदर एक मजबूत और मुखलिस किरदार भी अदा किया। 1. मरियम अल-ज़मानी का लक़ब और इज़्ज़त। अकबर ने जोधा बाई को मरियम अल-ज़मानी का लक़ब दिया, जिसका मतलब है ज़माने की मरियम। ये लक़ब इन्हें उस वक्त दिया गया जब इन्होंने अकबर के बेटे शहज़ादा सलीम जहांगीर को जन्म दिया। इस लक़ब ने उनकी इज़्ज़त को दरबार में मज़ीद बढ़ाया और इन्हें बादशाह की दीगर बेगमात से मुनफरिद हैसियत दी गई। वो न सिर्फ अकबर की पसंदीदा बीवी थी, बल्कि इन्हें दरबार में ख़ास मकाम हासिल था। 2. मजहबी रवादारी की अलामत। अकबर ने जोधा बाई को इनके मजहब और रिवायात के मुताबिक ज़िंदगी गुजारने की आज़ादी दी। इन्हें दरबार में अपनी हिंदू इबादत और रसूम को बरकरार रखने की इजाज़त दी गई और अकबर ने उनके अक़ायद का एहतिराम किया। ये बात दरबार में अकबर की मजहबी रवादारी और उनके सुलह कल सबके साथ अमन के नज़रिए की अक्कास थी। जोधा बाई की मौजूदगी ने दरबार में हिंदू मुस्लिम हम आहंगी को फ़रोग़ दिया और दीगर राजपूत ख़ानदानों को भी मुग़लिया सल्तनत के करीब किया। 3. सियासी अहमियत और सिफारती किरदार। जोधा बाई न सिर्फ एक शाही बीवी थी, बल्कि इन्होंने दरबार में अहम सियासी किरदार भी अदा किया। उनकी शादी ने राजपूत रियासतों के साथ मुग़लों के ताल्लुकात को मजबूत किया और उनके असर व रसूख से दीगर राजपूत सरदार भी अकबर की हुकूमत का हिस्सा बनने के लिए राज़ी हुए। इन्होंने अकबर की हिकमत अमली में भी अहम किरदार अदा किया, ख़ास तौर पर राजपूत हुक्मरानों को मुग़लिया दरबार में शमूलियत की तरफ माइल करने में। 4. शहज़ादा सलीम की वालिदा के तौर पर मकाम। शहज़ादा सलीम, जो बाद में जहांगीर के नाम से शहंशाह बने, जोधा बाई के बेटे थे। उनकी वालिदा होने की हैसियत से दरबार में उनका मर्तबा और ज़्यादा बढ़ गया। इन्होंने सलीम की तरबियत और किरदार साजी में अहम किरदार अदा किया और उनकी हुक्मरानी के दौरान भी जोधा बाई को दरबार में काबिल एहतिराम समझा जाता रहा। 5. दरबार में ख़वातीन की ताकत की मिसाल।
जोधा बाई की अकबर के दरबार में हैसियत ने मुगलिया सल्तनत में ख़वातीन की ताकत और असर व रसूख की मिसाल कायम की। इन्होंने मुग़ल दरबार की रिवायात में राजपूत सकाफ़त को शामिल किया और अपनी मौजूदगी से मुगलिया दरबार को ज़्यादा मुतनव्वे और मजबूत बनाया। 6. अकबर की पसंदीदा और मुशीर। अकबर अक्सर अहम मामलात पर जोधा बाई से मशवरा करते थे और उनकी राय को बहुत अहमियत देते थे। जोधा बाई की समझबूझ और हिकमत ने अकबर को कई मामलात में मदद फराहम की और दरबार में उनके मकाम को और ज़्यादा मजबूत किया। जोधा बाई की खिदमत। जोधा बाई न सिर्फ मुग़ल शहंशाह अकबर की बीवी थी बल्कि इन्होंने मुगलिया सल्तनत में मुख्तलिफ खिदमात अंजाम दी जो हिंदू मुस्लिम इत्तेहाद, मजहबी रवादारी और समाजी हमआहंगी की बुनियाद बने। इनकी खिदमत ने मुगलिया सल्तनत में ख़ास तौर पर सियासी, सकाफ़ती और मजहबी मैदान में अहम किरदार अदा किया। वक्फ ताम। हिंदू मुस्लिम इत्तेहाद की मिसाल। जोधा बाई की अकबर से शादी ने मुगलिया सल्तनत में हिंदू मुस्लिम इत्तेहाद की बुनियाद रखी। उनकी मौजूदगी ने दीगर राजपूत हुक्मरानों को मुगलिया दरबार में शामिल होने की तरगीब दी और उनके ज़रिए एक ऐसा इत्तेहाद कायम हुआ जिसने सल्तनत को मज़ीद मजबूत किया। उनकी शादी अकबर की सुलह सबके साथ अमन पॉलिसी की अमली मिसाल बनी और मुगलिया सल्तनत में मजहबी रवादारी को फ़रोग़ देने में उनका किरदार अहम रहा। वक्फ ताम। अकबर के साथ मशावरत। अकबर ने अहम मामलात में जोधा बाई से मशावरत की और उनकी राय को अहमियत दी। इन्होंने अपनी समझदारी और बसीरत से अकबर को कई मामलात में मशवरे दिए जो सल्तनत के लिए फ़ायदेमंद साबित हुए। उनकी समझबूझ और हिकमत की बदौलत अकबर ने कई अहम फैसले किए जिन्होंने सल्तनत में अमन व इस्तेहकाम को फ़रोग़ दिया। वक्फ ताम। समाजी खिदमत। जोधा बाई ने मुख्तलिफ समाजी खिदमत अंजाम दी और मुगलिया सल्तनत में अवामी भलाई के कामों की हिमायत की। वो आम लोगों की फलाह व बहबूद में दिलचस्पी रखती थीं और दरबार के ज़रिए इमदादी कामों में हिस्सा लेती थीं। कहा जाता है कि इन्होंने कई तामीराती मंसूबे शुरू किए और दीगर ख़वातीन को भी समाजी कामों में हिस्सा लेने की तरगीब दी। वक्फ ताम। तिजारत में किरदार। जोधा बाई को तिजारत में भी दिलचस्पी थी और इन्होंने सल्तनत की तिजारती सरगर्मियों को फ़रोग़ देने में हिस्सा लिया। उनका ख़ास तौर पर बहरी तिजारत में किरदार अहम था और इन्होंने मुगलिया सल्तनत की इक़्तिसादी तरक्की में अहम किरदार अदा किया। उनकी कोशिशों ने सल्तनत के तिजारती ताल्लुकात को वसी किया और इससे मुल्क की मईशत में बेहतरी आई। जहाँ तक तारीख़ का ताल्लुक़ है, जहाँ जोहरा बाई एक अहम शख्सियत थीं, उनकी मौत के बारे में मुकम्मल तारीख़ का तयन करना मुश्किल है। ताहम ये आम तौर पर तस्लीम किया जाता है कि जोहरा बाई, जो मुग़ल बादशाह अकबर की बीवी थीं, की वफ़ात 1605 में हुई। जोहरा बाई की ज़िंदगी और मौत के बारे में कुछ तफ़सीलात दस्तयाब हैं, लेकिन उनकी वफ़ात की सही तारीख़ और इसके हालात का कोई मुस्तनद रिकॉर्ड मौजूद नहीं है। जोधा बाई की वफ़ात की वजह। जोधा बाई, जिन्हें मरियम अल-ज़मानी के नाम से भी जाना जाता है, की वफ़ात की सही वजह तारीख़ी हवालों में वज़ाहत से नहीं मिलती। उनकी वफ़ात का साल 1623 हमज़ा बताया जाता है और उस वक्त उनकी उम्र तकरीबन 80 साल थी। इस उम्र में अक्सर लोगों की वफ़ात कुदरती वजूहात जैसे कि बुढ़ापा और बीमारी की वजह से होती थी और यही जोधा बाई की वफ़ात की मुमकिना वजह समझी जाती है। 1. बुढ़ापा और जिस्मानी कमज़ोरी। जोधा बाई ने एक तवील ज़िंदगी गुजारी और उनकी उम्र के आखिरी हिस्से में उनकी सेहत में कमी आना एक फितरी बात थी। उस वक्त तिब्बी सहूलियात महदूद थीं और बड़ी उम्र में उमूमन लोग बीमारी और जिस्मानी कमज़ोरी की वजह से वफ़ात पा जाते थे। 2. दिल की बीमारी या आम वारस। बाज़ तारीख़ी रिवायात में कहा जाता है कि इन्हें दिल की बीमारी या उम्र रसीदगी की वजह से आम जिस्मानी वारस का सामना था, जिससे उनकी सेहत आहिस्ता आहिस्ता कमज़ोर होती गई। मुमकिन है कि ये मसाइल उनकी वफ़ात का बाइस बने हों, मगर इस बारे में यकीनी मालूमात दस्तयाब नहीं हैं। 3. कुदरती मौत। चूँकि उस वक्त की तारीख़ में मख़सूस बीमारियों की तशख़ीस और उनका रिकॉर्ड महफूज नहीं किया गया था, इसलिए अक्सर मुअर्रिख़ीन का मानना है कि जोधा बाई की वफ़ात कुदरती वजूहात की बना पर हुई होगी। इन्हें अपने बेटे जहांगीर के दौर में एक बावक़ार ज़िंदगी दी गई और उनकी वफ़ात भी शाही एहतराम के साथ हुई। जोधा बाई का मकबरा। जोधा बाई, जिन्हें मरियम अल-ज़मानी के नाम से भी जाना जाता है, की आखिरी आरामगाह आगरा के करीब सिकंदरा में वाक़ है। ये मकबरा अकबर के मकबरे के करीब है और एक तारीख़ी अहमियत का हामिल मकाम है। जोधा बाई का मकबरा मुग़लिया फ़न तामीर और हिंदू राजपूत सकाफ़त का हसीन इम्तिज़ाज पेश करता है। 1. मकबरे की तामीरात और अंदाज़। जोधा बाई का मकबरा ज़्यादा बड़ा और पुरतयश नहीं है, बल्कि ये एक सादा और पुरवकार अंदाज में तामीर किया गया है। मकबरा में मुग़लिया और राजपूत तर्ज तामीर के अनासिर मौजूद हैं। ये ज़्यादातर सुर्ख़ पत्थर से बना हुआ है
جس میں جگہ جگہ سفید سنگ مرمر کا کام کیا گیا ہے۔ اس میں مغلیہ طرز کے گنبد، محرابیں اور خوبصورت نقاشی بھی شامل ہیں، جو اس دور کی شان و شوکت کی عکاسی کرتی ہیں۔ جودھا بائی کے مقبرے کی خصوصیات۔ جودھا بائی کا مقبرہ ہندوستانی تاریخ کا ایک اہم حصہ ہے، جو مغل بادشاہ اکبر کی بیوی اور شہنشاہ جہانگیر کی والدہ کے طور پر معروف تھیں۔ ان کا اصل نام ہیر کنور تھا اور وہ جودھ پور کے راجا بھگوان داس کی بیٹی تھیں۔ جودھا بائی کا مقبرہ مغل فن تعمیر کا ایک خوبصورت نمونہ ہے جو ہندوستان میں اس وقت کے فن تعمیر، ثقافت اور روایات کی نمائندگی کرتا ہے۔ ایک فن تعمیر کا تاریخی پس منظر۔ جودھا بائی کا مقبرہ اس دور میں تعمیر کیا گیا جب ہندوستان میں مغلوں کی حکمرانی تھی۔ مغل حکمران اپنے فن تعمیر، خوبصورت عمارتوں اور خوبصورت باغات کے لیے مشہور تھے۔ ان کے دور کے مقبرے اور عمارتیں اس وقت کے اسلامی اور ہندوستانی فنون کے امتزاج کا نتیجہ ہیں۔ جودھا بائی کا مقبرہ بھی اسی طرح کی ایک شاہکار عمارت ہے، جس میں اسلامی اور ہندو فن تعمیر کے خوبصورت پہلو نظر آتے ہیں۔ دو فن تعمیر میں اسلامی اور ہندو انداز کا امتزاج۔ جودھا بائی کے مقبرے میں ہندو اور اسلامی فنون کا حسین امتزاج دیکھنے کو ملتا ہے۔ مغل فن تعمیر میں عمارتوں کو خوبصورت گنبدوں، میناروں اور نقاشی سے مزین کیا جاتا تھا۔ اسی طرز پر جودھا بائی کے مقبرے میں بھی خوبصورت مینار اور محرابیں بنائی گئی ہیں۔ اس مقبرے کے محرابوں پر ہندو دیوی دیوتاؤں کی تصاویر اور نقش و نگار بھی کندہ کیے گئے ہیں، جو کہ اس کی انفرادیت کو ظاہر کرتے ہیں۔ تین مواد کا استعمال اور نقش و نگار۔ جودھا بائی کے مقبرے میں سرخ پتھر اور سفید سنگ مرمر کا استعمال کیا گیا ہے، جو مغل فن تعمیر کا خاصہ ہے۔ اس مقبرے کی دیواروں پر کندہ کاری کی گئی ہے جس میں مختلف پھولوں اور پودوں کے نقش و نگار شامل ہیں۔ یہ نقش و نگار بہت باریکی سے بنائے گئے ہیں اور ان میں مغلوں کے جمالیاتی ذوق کا عکس نظر آتا ہے۔ چار باغات اور محلاتی طرز تعمیر۔ مغلوں کی عمارتوں کے گرد خوبصورت باغات کا انتظام ہوتا تھا اور جودھا بائی کے مقبرے کے ارد گرد بھی خوبصورت باغات ہیں۔ ان باغات کو چار باغ طرز پر بنایا گیا ہے، جو کہ اسلامی فن تعمیر میں استعمال ہونے والا ایک انداز ہے۔ ان باغات میں پانی کی نہریں اور فوارے بھی ہیں جو کہ اس مقبرے کی خوبصورتی کو مزید بڑھاتے ہیں۔ پانچ مقبرے کی تعمیر میں استعمال ہونے والے آرکیٹیکچر کی خصوصیات۔ جودھا بائی کے مقبرے کی تعمیر میں خاص دھیان دیا گیا ہے کہ یہ عمارت وقت کے ساتھ اپنی شان و شوکت برقرار رکھ سکے۔ اس کے ستون اور دیواریں مضبوط اور پائیدار بنائی گئی ہیں۔ اس کے علاوہ مقبرے کی چھت پر خوبصورت گنبد بنایا گیا ہے جو مقبرے کو ایک شاندار اور عظیم الشان شکل دیتا ہے۔ 6 مقبرے کی اندرونی ساخت۔ مقبرے کا اندرونی حصہ بھی بہت خوبصورتی سے بنایا گیا ہے۔ یہاں مختلف کمرے اور راہداری موجود ہیں جو کہ ہندو اور اسلامی طرز کے امتزاج سے بنائے گئے ہیں۔ ان کمروں میں مختلف جگہوں پر خوبصورت نقاشی کی گئی ہے، جس میں مغل دور کے پھولوں اور پتوں کے نقش و نگار نمایاں ہیں۔ 7 مقبرے کا مقامی اور عالمی ثقافت پر اثر۔ جودھا بائی کا مقبرہ نہ صرف ہندوستانی بلکہ عالمی ثقافت کے لیے بھی ایک اہمیت رکھتا ہے۔ اس مقبرے کو دیکھنے کے لیے دنیا بھر سے سیاح آتے ہیں جو کہ مغل دور کے فن تعمیر اور ثقافت سے محظوظ ہوتے ہیں۔ اس عمارت میں موجود ہندو اور اسلامی ثقافت کے امتزاج نے اس کو ایک تاریخی اور ثقافتی ورثے میں شامل کیا ہے۔ 8 مقبرے کا مذہبی و ثقافتی ورثہ۔ جودھا بائی کا مقبرہ ایک ایسا مقام ہے جہاں ہندوستان کے مختلف مذاہب اور ثقافتوں کی نمائندگی ہوتی ہے۔ اس کے مقبرے میں موجود ہندو اور اسلامی فن تعمیر کے عناصر اس بات کی علامت ہیں کہ مغل دور میں مذاہب کے درمیان ہم آہنگی پائی جاتی تھی۔ اس مقبرے کے مختلف حصے اس بات کو ظاہر کرتے ہیں کہ کس طرح دونوں مذاہب کے فنون کو ایک جگہ پر اکٹھا کیا گیا ہے۔ 9 مقبرے کی سیاحتی اہمیت۔ جودھا بائی کا مقبرہ ایک سیاحتی مقام کے طور پر بھی مشہور ہے۔ دنیا بھر سے سیاح اس مقبرے کی خوبصورتی اور تاریخی اہمیت کو دیکھنے کے لیے آتے ہیں۔ اس کے علاوہ یہ مقبرہ مغلوں کی شاندار تاریخ اور فن تعمیر کا ایک اہم حصہ بھی ہے جو سیاحوں کو اپنی طرف متوجہ کرتا ہے۔ مقبرے کے ارد گرد خوبصورت باغات، پانی کے فوارے اور قدرتی خوبصورتی اس کی سیاحتی اہمیت کو مزید بڑھاتے ہیں۔ 10 محفوظ کرنے کی کوششیں اور چیلنجز۔ وقت کے ساتھ ساتھ جودھا بائی کے مقبرے کی حالت خراب ہوتی جا رہی ہے، لیکن حکومت اور ثقافتی تنظیمیں اس مقبرے کو محفوظ کرنے کی کوششیں کر رہی ہیں۔ اس مقبرے کی تعمیر نو اور دیکھ بھال کے لیے وقتاً فوقتاً فنڈز مختص کیے جاتے ہیں تاکہ یہ تاریخی ورثہ آنے والی نسلوں تک منتقل ہو سکے۔ 11 مقبرے کی جمالیاتی خصوصیات۔ جودھا بائی کے مقبرے کی خوبصورتی اس کے نقش و نگار، خوبصورت گنبد اور ستونوں میں واضح ہوتی ہے۔
مقبرے کے ستونوں پر کندہ کیے گئے نقش و نگار اور پھولوں کے ڈیزائن اس کو ایک خوبصورت اور منفرد شکل دیتے ہیں۔ اس کے علاوہ اس مقبرے کے دروازوں اور کھڑکیوں پر بھی باریک نقاشی کی گئی ہے۔ 12۔ مقبرے کی انفرادیت۔ جودھا بائی کا مقبرہ مغل فن تعمیر کے لحاظ سے اپنی نوعیت کا ایک منفرد مقبرہ ہے۔ اس میں اسلامی اور ہندو دونوں طرزِ تعمیر کے عناصر شامل ہیں، جو کہ مغل فن تعمیر کی انفرادیت کو ظاہر کرتے ہیں۔ مغل فن تعمیر میں زیادہ تر اسلامی طرز کو اپنایا گیا ہے، لیکن جودھا بائی کے مقبرے میں ہندو طرز کے عناصر بھی شامل کیے گئے ہیں، جو اس کی ایک منفرد شناخت بناتے ہیں۔ 13۔ آرٹ اور کلچر میں جودھا بائی کا مقبرہ۔ ہندوستانی آرٹ اور کلچر میں جودھا بائی کا مقبرہ ایک نمایاں مقام رکھتا ہے۔ یہ مقبرہ نہ صرف فن تعمیر کا ایک شاہکار ہے بلکہ یہ ہندوستانی اور مغل ثقافتوں کے میل جول کی علامت بھی ہے۔ مغل دور میں فنون لطیفہ اور ثقافتی سرگرمیوں کو بڑی اہمیت دی جاتی تھی، اور جودھا بائی کا مقبرہ اس بات کا ثبوت ہے کہ اس وقت کے حکمرانوں کو فنون لطیفہ سے گہری دلچسپی تھی۔ 14۔ تاریخی و مذہبی اہمیت۔ جودھا بائی کا مقبرہ نہ صرف ایک تاریخی عمارت ہے بلکہ اس کی مذہبی اہمیت بھی ہے۔ جودھا بائی ہندو مذہب سے تعلق رکھتی تھیں اور ان کا مقبرہ اس بات کی علامت ہے کہ مغل دور میں مختلف مذاہب کو قبول کیا جاتا تھا۔ اس مقبرے میں ہندو طرز کے عناصر شامل کر کے مذہبی ہم آہنگی کا مظاہرہ کیا گیا ہے، جو اس وقت کی معاشرتی زندگی کا اہم حصہ تھا۔ 15۔ معاشرتی اور ثقافتی اثرات۔ جودھا بائی کا مقبرہ ہندوستان کی معاشرتی اور ثقافتی تاریخ کا اہم حصہ ہے۔ اس مقبرے کی تعمیر میں مغل حکمرانوں کی طرف سے فنون لطیفہ اور مذہبی رواداری کی پالیسیوں کو پیش نظر رکھا گیا۔ مغل دور میں فنون کو معاشرتی ترقی کا اہم جز سمجھا جاتا تھا اور یہ مقبرہ اس معاشرتی سوچ کا عکاس ہے۔ 4۔ دور حاضر میں مقبرہ۔ آج جودھا بائی کا مقبرہ ایک مشہور سیاحتی مقام ہے، اور تاریخی و ثقافتی دلچسپی رکھنے والے لوگ اس مقام پر جاتے ہیں۔ یہ مقبرہ نہ صرف مغل اور راجپوت ثقافت کا ملاپ دکھاتا ہے بلکہ ہندو مسلم اتحاد کی علامت بھی ہے۔ سیاح اس مقبرے کو دیکھ کر اس دور کی رواداری اور اکبر کی پالیسیوں کو سراہتے ہیں۔ 5۔ اکبر کے مقبرے کے قریب مقام۔ جودھا بائی کے مقبرے کی اکبر کے مقبرے کے قریب موجودگی ان کے اور اکبر کے تعلق کو مزید نمایاں کرتی ہے۔ دونوں مقبرے ایک دوسرے کے قریب واقع ہیں اور مغلیہ تاریخ کے اہم ترین حکمران اور ان کی ملکہ کی یاد کو زندہ رکھتے ہیں۔